बड़ी प्यार से आप लोग बैठे हो। अब धीरे धीरे समय अब इतना भैया लोग बैठे हो। एगो तरज बड़ा बढ़िया हमारे मास्टर संकेत करत बड़ा। भोजपुरी के दूसरा भरत शर्मा कहे जाने वाले प्रभाकर पांडे गजब लहदारी गजब और मेहरारू ठेका। अरे एक साल से आज काल कैले बानी जी, कैले बानी जी। एक साल से आप कहला कि आज आई काल आई परसों आई। अरे एक साल से आज काल कैले बानी जी, दीपावली दशहरा बिता दिहला बहारा। दीपावली दशहरा बिता दिहला बहारा। आसो के सवाना सोखब का, आसो के सवाना सोखब का। सब कर कमासू आ गईले घरे, सब कर कमासू आ गईले घरे। रउआ कमा के राजा हो खबका, सब पर कमासू आ गईले घरे। रउआ कमा के राजा हो खबका। बार लिखे वाला दीपावली दशहरा बाल लिखवैया बिता दिहला बहारा। आसो के सवाना सोखब का, आसो के सवाना सोखब का। सब कर कमासू आ गईले घरे, सब कर कमासू आ गईले घरे। रउआ कमा के राजा हो खबका। आज के समय में
आज का समय में ए हो प्यार चिन्हेला प्यार चिन्हेला नायदमी कौन जात है प्यार चिन्हेला नायदमी प्यार चिन्हेला नायदमी कौन जात है प्यार चिन्हेला हो प्यार नाचिने की उठ की जुठ बात है हो प्यार नाचिने की उठ की जुठ बात है प्यार चिन्हेला नायदमी कौन जात है प्यार चिन्हेला नायदमी एगो गीत काल रुचि गई बड़ा निक लगल जब विराह शुरू कैले रही हम विराह जब शुरू कैले रही गावे उस समय अजीत हलचल लिंक भेजले रहो अजीत हलचल भैया कि सुधीर आई गीत हमारे गाँव बड़ा उस समय के गाँव कर हम अरे हम बानी लइका या रहुआ सयान जी हमरो के होखे दी तनिका जवान जी हम बानी लइका या रहुआ बहुत पहले 3-4 साल पहले अरे हम बानी लइका या रहुआ सयान जी हमरो के होके दी तनिका जवान जी अरे छोड़िया कवारी परियारी ना छोड़िया कवारी अरे छोड़िया कवारी परियारी ना ठीक लागेला बड़ा सम्मान बहुत दुलारे अच्छे कलाकार और कलाकारों को सम्मान देने वाले हमें वो लोगों से बड़ा पटता है और वो लोग से बड़ा बनता है जो इनसे इंसानियत के रूप में मिलते हैं अखाड़ा क्षेत्र और इलाका चाहे जिसका भी हो लोग प्यार से मिलते हैं तो वहीं से भावनाएं जन्म ले लेती है आप हमारे बड़े अजीज हैं हमारे गुरुतुल्य हमारे बड़े भैया हैं एक बार ताली बजा के आप लोग सम्मान कर दिए हम और रुचि के बहुत हद तक सहयोग करे वाला गावे वाला आदमी हमारे बड़े भैया बहुत शानदार 200 रुपया पुरस्कार माला दे के सम्मान बढ़ाए आपके श्री चरणों में कोट कोट प्रणाम धन्यवाद। अरे छोड़िया कवारी परियारी ना अरे छोड़िया कवारी परियारी ना ठीक लागेला हम उम्मा तन की हिलैले रहली हां वायरल रहल हम तो जानता हूं कि आधा पेट खाइला नहीं अभी ना स्टाइल कर रहीला ना आधा पेट भोजनो ना करेला अब बिना स्टाइल के हम गईबो ना करेला कैसे अरे से जारिया ना देख लो ए काहे फेल दिखाइए ना देख लो अरे किससे जारिया अरे से जारिया अरे से जारिया अरे उमरिए पनीक लागला से जारिया उमरिए पनीक लागला अरे छोड़िया कवारी परियारी ना अंतरा
अंतरा काहे कमर काम जोर कमर काम जोर अभी लोट नहीं साही कमर काम जोर अभी लोट नहीं साही होके दी जवान तनका तन दीन रही अरे कमर कम जोर लोट नहीं सही होके दी जवान तुमका कम दिन रही कमर कम जोर झाका झूमर में नथिया तुरला 501 रुपया पुरस्कार।